डंकणी सै, घरां तो कोई आ जा ना, बेलखणी का तो के देखै, सांग माच रह्या सै। ए माँ, छोड़ दे झाड़ू ने, क्यां तै लाग रही है, कित जा रही है बा? घर में हाल तो देख ले, जब कोई आ जा तो के कहवै? अरे माँ, सारा काम तेरे जिम्मे लाग रहा है के? कोई जरूरत नहीं है कोई से काम का हाथ लाण की। अरे या छोरी क्यां तै पोत के बैठा राखी है? ठीक पोत के बैठा राखी है, भड़क दे रहेगा, सारी हाण पाछा लाग्या रह छोरी का। दिखाए होगी के? ए माँ, हाँ। तुम नू क्यों करण लाग रहे हो? खामखा। बोल ना, बोल ना, सड़ पड़ जाएंगी, चेहरे पर झुर्री आ जाएंगी। मैं नू कहूँ कती आराम तै बैठा कर इसने लगा कर न देखिए। हाँ। सुक्या भी ना है ताई। देख, इसने को लखण ला ले, अगले घर भेजणी सै। अगले घर खातर तैयार करूँ सूं, सुथरी लागेगी छोरी, बड्डे खानदान में जागी, सुथरा बटेऊ मिलेगा तो बराबर की जोट लागणी चाहिए। पागल, किमे दिमाग लगा ले। न्यूए घर घर डग्गे खांदी हांडे चाहिए। इसने किमे लखण क्यों ना सिखांदी? जै यो हाल रहा ना, अर ते ब्याह पाछे थोड़े दिन में उल्टी आ लेगी रे, तेरी छाती पाड़ बैठेगी। फिर इसका के आंट सै? इसकी कौन सी जात खराब हो सै? वा तो म्हारी होगी ना, बूढ़े टोकेंगे लोग। ले भाई, गाम नी बस्या है, पहला मंगते फिर गए। मने न्यू बता दो, क्यां तै छोरी के पाछा लाग रहे हो तुम? अरे कर लेगी सारी जिंदगी, काम ना करेगी। ए माँ, मेरे कोई पाछा ना लाग रहा, मेरे तुम सारे मिलकर पाछा लाग रहे हो। तू मत बोल बेटी, मैं तेरे कहण लाग रही, तू आराम तै बैठा कर। मिर्ची पिला दे मुंह पे। तै ये बोल है ना, तू इनका जोब बना दिया करे, इन्हें भोंकण दे। अरे सुन मेरी बात, के या, हैं? या और किमे काम कोनी? या भतेरी बोलेगी, या भतेरी बोलेगी, तेरी चांच बंद होंदी हो ना, तो इसकी हो, या तेरे ही बरगी बनेगी। ए माँ, मैं बतावण लाग रहा, इसका वो एक काम सै। मेरी माँ ये करतब करती और मैं बैठी देखा करती, जिसी तू है ना, उसी इसने बना दिए। इसने बचावेगी। और मैं तो पाछे तै ले रही हूँ, बजा दूंगी। न्यू बाज्या है, बत्ता बत्ता मैं। ए, डुब्बी पड़ी, उम्र का तो लिहाज कर ले। अपनी पोती के बारे में के बोल रहा, के ना बोलती तू? अरे साला का जाके देख, दादी ने बटेऊ ढूंढ्या है छोरी ताई, ठीक है, इतना सुथरा छल्ला, ऊंचे खानदान का, घराने का, न्यू देखा चार घड़ी, मेरी तो भूख बाजगी। और छोरा इसा टोणा है ले बस। अच्छा। मेरी बेटी जागी ना, तो इसे घर में जागी, जड़ै कती न्यू राणी बण कर रहे। ए, मने बकस दे रही, मने किते कोन जाणा, मने इस घर में सूर तै रह लेण दो, तो माँ का सूर तै रह लेण, मेरा हाथ ना ला। तू आराम कर ले बेटी। वो टेम आण दे, जड़ै करम न्यू होंगे ना, भगवान आपा कर देगा। तू कौन सा करण आली? एक घुट चा बना रही की। और तेरी खातर मैं कलाकंद ले आई थी दुकान पर, तो बंद रही है। दे इसकी खातर है। मेरी माँ ने काम बतावण लाग रही। बताऊं कि रोज बनाया करती, मैं तो ज्यादा बूझू हूँ। तो रोज बनाओ तो तना आदत गेर ली के? जब बनाया करती, जब तू घर में कोना डटती। भाई रे, इन्न तो माँ बेटा ने कती जमा भीतरला भर दिया भाई, कती जमा। तड़कै रसाला का बैठी थी, क्या खातर है? बेरा सै, वो पतासे दे देंगे एक मुट्ठी। ए, मैं एक बात बताऊं, उनका अर म्हारा एक ब्योंत सै के? अगले के तो कई कई तो कार खड़ी सै, कोठी देख ले उनकी, उनके पैसे का ओड़ कोन्या, बक्से भरे धरे हैं नोटां के। मेरा कड़े मुकाबला उनकी गेला। अपनी छोरी ने मैं अपने हिसाब ते ब्याह लूंगा, समझा दिए इसने। भाई, इसका बाप पता ले आओगी किल्ले बेच के ने। तो नंगड़ थोड़ी हाँ मैं। हाँ। हम नंगड़ हाँ। अरे कम में काम चल रहा है हमारा, कदे न्यू मानती हो। तेरा तो न्यू गाडा घिसड़ेगा, तन्ने तो कदे होगा ना, जब बिना कहणे ते पता लक्ष्मी माता आती कोन्या, उड़े तो बारणे ते उल्टी चली जा है, उन्हें बेरा है। अब तू किसे दिमाग का आदमी है? मन्ने उभरण मत दिए तू। अरे बस। उभरण मत दिए कती। अरे बस है, दुष्टणी सै, दुष्टणी। चार माणस कमा रखे हैं माँ मन्ने, सिर्फ अपने बोल तै। अर जै इसके हिसाब ते चालू है ना, अर तो आज के दिन यो ढूंढ भी क्या पावे मेरा। अरे इसने साबत गाम कमा रखा रे, सबके रत जगह में, सबके गीता में जाना तो मन्ने चाहिए, या दादी हो रही। तू बैठ जा आराम से, तेरे सांस चढ़ जाएंगे। बैठ गई मैं तो। मैं कहूँ उसने वा बना के लाओगी चा, और अड़े करेगी के वा? बना ली भाई। आजा आराम से। ले संभाल के ना। संभाल के ना। बैठ तू एक बारी। बजाई ले आओ जन तो इब्बे भर्ती करवाओ तो। बैठ जाएगी। बाबू, लिकड़ का दिखा एक बार बाहर ने। हाँ भाई, के बात होगी? नू उछलदा आ गया बाबू तू। एक बात बताओगा मन्ने, सारा काम मेरी बहू का जिम्मा है के? वा किमे कोन लागदी इस घर की? लागे बेटा, और जिम्मेदारी उसकी भी है, वा भी निभाण लाग रही है। हाँ, निभावै सै वा तो कह रहा, के निभावै सै? बताइए स्याणी एक बारी, करै कोई काम है? सारा काम या एकली करै। अरे ऊपर जाणा, नीचे आणा, एकली जावै, इसका पैर कहूँ लाग रही है। डॉक्टर नू ले जा, संभाल नहीं करोगे ना, यो काटणा पड़ जाएगा। मेरी जिंदगी क्यों खराब करवाण लाग रहे हो, तम नू तो बता दो मन्ने। बाबू, साची कहवै है ये, जब तै वा काम आली गई है ना, दिन चार हो गए, सारा काम मन्ने करना पड़ रहा है। कह तो नई काम आली ले आओ, डॉक्टर ने नू कही है, जब नू ही चाली गया तो मेरा पैर काटना पड़ेगा। बता किसका के जागा, जिंदगी तो मेरी खराब होवेगी। फिर बेटा मन्ने के तू भूंडी लागे है, इब 70 काम आली बदल ली, कोई तो आप ना टिकती, किसे ने तम ना टिकण देती। देख लिया स्याणी, या गलती भी अपणा में काढ दी। अरे हम क्यों ना टिकण देंदे, वा अमित की बन्नो रही रे, वा कोन टिकण देंदी किसे ने भी। भूंडा लागूंगा बेटा, जै के मैं कहूंगा ते, घाट या भी कोन्या। क्यों? मन्ने क्या कर दिया? जब तेरे तै आराम करणी कह रखी, तो आराम भी तो कर सके है ना। रहण दे बाबू, बेरा मन्ने किसे आराम की कहो तम इसते। 2 दिन हो गए इन्हें खाट में पड़ी ने, आंखां में घी डारी नजर है। मिले कोई टेम पर चा, मिले टेम पर रोटी। अरे एक बात बताओ ना, बेशक है ना, देही में खोट हो, पर भूखा मरता ना पड़ा रह जा। ठीक, भूख लागे तो खड़ा होके रोटी भी बनानी पड़े। बीमार तै कहण लाग रहा सै, नू नहीं अगली ने बुला ली, उसतै दो बात कह दूं, नहीं, भाड़ में जाओ सुसरा सब किमे। नू बता दो, वा 1.5 फुट की, आड़े गुड़िया की ढाल सजाण खातर लाए थे के तमी? वो नहीं, भतेरी कहूँ सूं मैं, पर मेरी घर में चालती है कोन्या। अच्छा, म्हारा आगे बड़ी चलाण लाग रहा है तू चपर चपर जबान है, उसका आगे का लेन दिखा। सारा दिन हम काम करां, आदमी मेरा महीनों महीनों बाहर रहवे काम के सिलसिले में। क्यां तै भाई, इस घर खातर रहता होगा, क्यां तै तो हमने भूंडे लागां हां। ना। उन्हें की आनी। नहीं, काम का क्यों उलाहना देण लाग रही बेटा, के मैंने ना कमाया, के मैं काम ना करता? तो हमारे माँ बाप कमा, हमारे माँ बाप भी कमाए थे। कमाया तो उस कमाई का फायदा के होया, नू तो बता। जब घर में सुख शांति नहीं सै, किसे के ऐश और आराम नहीं सै। कितना होगा ऐश और आराम है? नू बता दे ना, रुपया तो सबने चाहिए बरतण ने, और काम करके कोई राजी है कोन्या। आप तो लिकड़ जाओ मेरा बेटा, बन्नो ने छोड़ जाए घर में म्हारी छाती फूकण ने। फिर वो के बेटा नुए हांडण जा है, 2 रुपये वो भी तो कमा के ल्यांता होगा। मर तो मेरी आ रही है, उसने कहूँ जब मुश्किल और थारे तै कहूँ जब मुश्किल। ना, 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 ना बाबू, या बात तू गलत कहवै है। तू कहवै है बस मार मारता है, उस तै तो किमे कहंदा है कोनी। तेरा यो बेईमाना तै ही घर का नाश कर रहा है, जब तो शांति कोन्या घर ने, उसने भी कहूँ बराबर की मैं। इस पैर का गैल तो मेरा सर में भी दर्द हो गया है। चाल तू खड़ी हो ले, आराम कर ले, क्यों इनके पचोले में पड़े सै। और समझा दी है बाबू, आइंदा देख लिए फिर आच्छी तै भूंडी होंदी बार नहीं लागेगी। दे आराम तै। सविता, ए बेटा, बोड़िया। हाँ बाबू। ए बेटा, क्यों 24 घंटा कुहाणा काम करया करे? ये घर के काम का हाथ लगा लिया करे। तो बाबू, जितना काम मेरे तै हो उतना तो करूँ ही हूँ। इब के मैं नौकरानी हूँ इस घर की, अक सारा दिन मैं ही लागी रहूंगी? नौकर तो मैं बन रहा सूं घर का, सबकी सुणन लाग रहा। तो बाबू, मन्ने ना बेरा, काम आली राख लो एक, मेरे बस की कोनी घर का काम करना। काम, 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 इसे कितने काम सै घर में? अरे चार काम सै, आदमी हंसता खेलता भी कर ले। तो बराबर के काम होया करें, जब एकली पे जोर पड़े ना, जब थोड़ा काम भी बहुत लाग्या करे। तन्ने दिखता कोनी के पां में चोट लाग रही सै, परेशान हो रही है वा। किते ना गोली लाग रही उसके, जबान बड़ी चाले उसकी तर तर, ऊपर ती आवाज जाओ थी उसकी। जबान तो तेरी भी घाट ना चलती, सारे बराबर के हो रहे हो घर में। पैर में चोट लाग रही होगी, हाथ तो चालते होंगे बाबू उसके। थमने सबने मैं ही दिखूं बस। तू ना दिखती, आराम करने बता रखा उस डॉक्टर ने। हाँ, और तो हांडण लाग रही आगे पाछे काम करती। आराम करना बता रखा ना, तो मन्ने ठेका ना ठा रखा, मैं ना करूँ उसका काम। ठीक सै भाई, बाबू करेगा ही घर का सारा काम। बढ़िया हो गया स्याणी, टाइम सिर पैंडा छुटागी अपना। ना आज का माहौल देखा ना घर का, जींदे जी मर जाए भाई। बालकां तै रपिया रपिया कमाणा सिखा दिया, पर परिवार ने क्यूकर जोड़या करे, वो ना सिखाया कदे भी। कोई दिक्कत कोनी जी, रिश्ता बढ़िया है जी कती। हाँ, ना कोई कमी नहीं पाओगे, काची तो मैं छोड़्या ना करूँ। ठीक है, ठीक है, आ जियो। क्यों दुनिया के घर उजड़वाता हांडै है तू? के हो गया? यो ही धंधा सै, इन्हें तो छुटवा दिए। ब्याह करके हम पछता रहे हाँ, क्यों दूसरे का भी नाश करण लाग रहा है? के पछतावा हो गया अपने? पछतावा ये हो रहा है, ब्याह तो नू सोच के करया था, अक आच्छे बड़े घर में ब्याह के जाऊंगी, बैठ के राज करूंगी, पर थमने तो नौकरां ते भी बुरी हालत कर दी मेरी। के बात है, इसा कौन हो गया घर में जो तन्ने काम की कहवै है? इस फोन ते ध्यान हटे तो बेरा लागे नीचे कितनी कलह हो रही थी। तेरी भाभी सारी हाण ये रंड रोने रोए जा है, और ईब तेरा बाबू अक तू काम ना करती। तो फिर तू उनकी क्यों सुणे? तन्ने बेरा कोनी किसे सैं वे? वे तो लुकदे हांडैं काम तै, कामचोर तो कदे तै हैं वे। तो किसकी सुणूं? घर में कुत्ते की ढाल भौंकेंगे तो सुणी भी जागी। समझा ले उन्हें, मैं ना लगाऊं क्यां काम का हाथ। समझा तो मैं उन्हें इसा दूंगा, घर तै भाजदे भूंडे लागेंगे। बोलणा बोलणा आवे तन्ने, तेरे बाप के आगे जबान ना पाटे तेरी। अरे मैं नुए कोन कहंदा इसने किमे, बाबू की शर्म करूं, ना इसे पत्ते झाड़ दूंगा, समझ में ना आओगी। हाँ, झाड़ दिए तन्ने तो, हम शर्म करां जबे तो उनके एक आंगल की जबान हो रही है। अरे एक बात बता, दुनिया के घर बसवाता हांडै तू, इस संदीप का रिश्ता क्यों ना करवा देता? संदीप ने भाई के जरूरत है, करवा देंगे, भतेरा टाइम पड़्या, बूढ़ा हो गया वो। इसने जरूरत कोन्या, इससे फालतू जरूरत मन्ने हो रही है। मेरी बात सुन, तीसरी बहू आओगी ना, जद या कलह खत्म होगी, आके काम धंधा तो करेगी, या जिम्मेवारी मेरे सर पर तो ना चढ़ी रहोगी। अब जब वा भी न्यू कलह करेगी ताके। हाँ, पांचों आंगली बराबर थोड़ी ना होया करे। इब तू नू सोचे है कि तेरी भाभी इसी है तो तीसरी भी इसी आवेगी। बात तो चल कितनी कितनी तेरी भी ठीक सै। कम तै कम काम में तो हाथ बटवावैगी। अरे या तो तेरे हाथ में है, ढंग तै देख परख के सूधी छोरी ल्याइए, जो म्हारे आगे जबान ए ना पाड़े। सूधी का मतलब कोनी होंदा, किसे गरीब घर की ल्यावांगे, कम तै कम काम तो करे जाएगी आगे भाज के, बोलै तो कोनी गी। या बात भी ठीक ए कह है, इसी ल्याइए जिनके किमे लेण देण नै कुछ होए ना। अरे जमा कती धरती में पड़े होड़े लेके आऊंगा। छांटूंगा तो मैं इसी छांटूंगा, जो बस बस काम में काम करे, बस उन्नै बेरा नहीं क्यां का, बोली कती। ठीक सै, बस यो काम कर दे, मैं तो तेरे पैर धो धो पीऊंगी। हो, तू राजी बोल लिया कर, वो है तेरा पैर धोण तो रहण दे। ठीक सै, चाल इब खा ले रोटी। चल घाल दे। यो आड़े सै जी घर, यो रे। यो है क्या जी? हाँ, यो है, यो है। आड़े साइड में ला दूं? हाँ, साइड में लगा दो। एक मिनट रुको जी। ए, आराम तै। हाँ, ना, ना। अपनी ये जगह है या सारी? ना, जगह पूरी है जी। हाँ। दिक्कत है। आ जाओ। आ जाओ जी, किधर आगे? हाँ, चलो, चलो। आ जाओ, आ जाओ। और मैं तो टेम पर पहुंच गई। यो है अपना मकान जी, है? हाँ, मकान तो के सै, बस। राम राम जी। आजा, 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 आजा। बैठ जाओ। अरे बैठ। राम राम माता जी। बैठ जाओ। मकान तो न्यू है जी। हाँ। मकान तो, बैठ जाओ आप, बैठ जाओ। ए छोरी, जा, चा बना ल्या। या बेटी सै। अच्छा जी। हाँ, मकान तो जी भ्याणी में दो ले रखे सैं अर बणे बणाए सैं। हम न्यू सोचां, म्हारै या एक छोरी है, आड़े तो जाण नै जी कोन्या करता, क्यों गामां में रह रहे सां ना, गामां का माहौल थोड़ा रंज रहा सै। अर एक छोरी नै दे देंगे ब्याह पाछै, फेर हम उड़ै रह लिया करांगे। जमीन जायदाद भतेरी सै, अर जिनकै आप गए थे ना रिश्ते खातर, वो म्हारी धरती बोया करैं, 10 किल्ले सैं। और सब क्यां की मौज है, बस आड़ै तो जी लाग रहा सै माड़ा, ज्यां पड़े हैं, ज्यां पैसा ना रहता। ये इसका बाबू तो कहवै है, अक आड़ै रुपया क्यों खराब करया? मैं भी नाटगी फेर, मखा ठीक सै, गाम में तो चालांगे ना, जब अपणा उड़ै रह लेंगे। भागवान दो। ओ जितेंद्र हर का छोरी नै देखण आए थे ये, वा छोरी कोनी समझ में आई, बोतल खोर तो वा छोरी है। इब अपणी काजल बरगी थोड़ी ना। चा पियो जी आप, छोड़ो ना सारी बातां नै। ना वो बाल सुथरे कोनी थे जी। हाँ। काम पसंद कोनी आया मेरै तो। ना, बढ़िया है जी, अपणी छोरी है ना, खूब तो पढ़ रही है। घणी सी तो देख मन्नै पढ़ाई कोन्या, गामां का माहौल इसा सै, न्यू कह्या करैं बेटी नै इतना ही पढ़ा दो जितनी जरूरत हो। मैं बताऊं जी, काम कर ले ना, वो है बतेरा बस। हैं, और ऊं लाई आग नहीं लागती, म्हारै भगवान की दई, खाई तो बार बार बसां हां, कोई दिक्कत आली बात नहीं आवै, खूब देंगे अपणी बेटी नै कती न्यू जी खोल कै नै। देखे, मैं न्यू कहूँ था। एक बार डट जाइयो, अभी तो बोल रहा है, 2 मिनट सबर करे, पाछै बतलावां ना आंगे। लेण देण के भूखे कोनी जी हम। और भूख ना होया करै लेण देण की, समझे कोनी आप? ये मेरै एक छोरी है, एक बात बताओ, आपकी ये बात बड़ी करूं मैं, ये मेरै या एक छोरी है, मैं इसनै ना दूंगी तो इस धन का के अचार घालूंगी? खालस लाग जाएगी, माटी चढ़ जाएगी सारे धन पे। देते लेते रहो ना तो थोड़ा सा व्यवहार बण्या रहे है। और बेटी का दिया होड़ किते ना जांता, भगवान चार गुणा करके दे सै। ना जी, म्हारै भी सब क्यां की ठाट बाट है। बस थारै ठाट बाट चाहिए। कोई कमी कोनी जी म्हारै तो जी। देखो जी, पूरे तो थारे ताईं पाटेंगे। हम बाकी छोरी नै गाड़ी, ढर्रा, XYZ सब किमे देंगे। मैं न्यू कहूँ था, देखे। मैं न्यू कहूँ थी, तन्नै चा पी के ना, और ये छोड़ के भी आणे हैं, हैं? हाँ, अब गाम में तै बाहर काढ दियो जी, राह कोनी पावैगा ना। और गाम में तै बाहर काढ दियो। हाँ, मजाक करो, कहो तो भ्याणी तै छुटवा दियो। ना जी, ना जी। ना, और कोई दिक्कत ना मानियो, और फोन नंबर ले जियो, फोन पर बात कर लियो, ठीक सै? मैं अपना नंबर दे दूंगी। हाँ, आपका नंबर दे दियो जी। हाँ, और के, न्यू कह्या करै, बात जितनी तगाजे तै बण जाए, उतनी ए बढ़िया। ना तगाजा घणा गदल गोल करया तो कोई फायदा ना, कोई फायदा कोनी जी, लांबा कोनी खेंचां हम भी। ना। हमने भी तगाजा है। ठीक है जी। हाँ। पी लो चा। स्याणा बाळक हो रहा है। और के, करणा है करणा। अरे वो छोरी की फोटो फाटो तो दिखा दिए एक बार। या क्या बात कही जी? ले फोटो भी देख ले फोन में है। ले देखो जी, फोटो देखो जी। और आगे ना जी, सरका के देख लियो है। ए माँ देख रही, जमा ए तो छैला छोरा। कोई कमी नहीं है जी। देख ले किस तरह। ले, नंबर दे दूं हूँ मैं, है ना? नंबर, हाँ, नंबर इसमें ले, लिख दूं, लिख मैं बता दूं, 9034। कोई ना, ना, रुक जा ना तू, मैं करण लाग रही है ऐड। 90 दे दे रे। ए, एक बात सै, कोई ले, यो नंबर सै। अच्छा, यो नंबर यो आपका है, घंटी मार दीजिए। हाँ, घंटी लगेगी तो मेरा ही धोरै आवैगा, बता दियो। बाज गया, मैं लेना उतरा फोन। अच्छा, तेरे धोरै के? हाँ, ठीक है। ठीक सै। ठीक सै जी, पक्का मानूं फिर मैं? मैं न्यू कहूँ, कती जमा चाहे म्हारे धोरै लिखवा ले जाओ, ना जी, ना बता। जी। बस हो गया विश्वास मेरा तो। न्यू सै मिलणसार आदमी मिल गए। और के, बिठा के एक बार। हाँ। एक बार गाम के गोरा तै ही बिठा के आइयो। ठीक सै जी। हाँ, और राम राम जी, राम राम। रे माँ, कसूता है रिश्ता जमा। भाइयां की सूं, कती छोरी के भाग खुल जाएंगे अल्ले। मतलब, बुआ, तावळा आ गया। क्यों, के लागे, मेरा छोरा लागे के उसनै मैं धोरै बैठा के आऊं? था कौन यो? था कौन? हाँ। अरे इतनी महाभारत छेड़ ली है, तन्नै इतनी न्यू भी नहीं बेरा अक था कौन है। बता दे ना फिर, था कौन यो? मैं जानता ही कोनी इसनै। देख मेरी बात सुन, इतना अंदाजा तो आदमी ला ए ले सै, अक यो आदमी कौन था अर के करण आ रहा था अर क्यों यो फोटो दिखावै था। घणी सी कहण की मन्नै जरूरत कोन्या। एक बात बता, ये काम तू करेगी के? बेशरम लुगाई, मर्द माणसां के काम होया करें ये। अरे, जीवता मार दिया मेरा छोरा। तन्नै न्यू बेरा सै, ये रिश्त्यां के दल्ले होया करें, नून तै भी खाया करें, नून तै भी खाया करें। भाई सै उसका दल्ला। बात सुण ले, खबरदार सै, अपणे हाथ पांव मत चलावै। मैं अपणे आप ब्याह लूंगा मेरी छोरी नै। अर मन्नै बेरा के कह थी, दो मकान, ये घूरी तै न्यारा किमे ले रही सै तू, झूठी कितै की। बड़ाई मारण में के जा है? 10 किल्ले तेरे बाप के सैं, हैं? मेरे बाप के कोन्या। मैं न्यू चाहूँ हूँ मेरी बेटी नै ऐसे घर में जगह मिले। मैं नहीं चाहती अक जिस तरह मैं दुखी हुई हूँ तेरे बेटे गेल्यां, मेरी बेटी भी न्यू दुखी हो। अर बात सुण ले मेरी कान खोल कर, जै मेरे बीच में पड़े हो ना तो खबरदार है। ये ऐश ऐश के चक्कर में कित अय्याशां के घरां ब्याह देगी तू मेरी छोरी नै? आगी बात समझ में तेरे? यो पीसे का घमंड सै ना, यो बालक नै जला के मार दिया करै। अच्छा, बढ़िया घर आळे ना पावैं जिनका घणा पीसा हो सै, सारे एक से कोनी होंदे, पर एक आधा घर इसा सै, उस घमंड में सै ना, बेटी की कदर कोनी करेंगे। मन्नै किसे की बात तै कोई फर्क नहीं पड़ता। मन्नै अपणी छोरी उड़ै ब्याहणी है तो ब्याहणी है, मेरी नै सुख होगा तो होगा। अरे तुम तो कदे तै पाछै लाग रहे हो उसकै। अरे तू सै कौन ब्याह वाली? मैं? हाँ। मैं छोरी की माँ। हाँ, तो माँ है तो क्या करेगी, नाश करके मानेगी का? के नाश कर दिया? झूठी है तू और झूठी बावड़िया नहीं करती झूठी की कती। अच्छा, भूखे की बावड़िया हो ना? हाँ। ठीक सै, मेरी बावड़िया भी गी और तू देखे भी गा, तम माँ बेटा देखियो और मैं छोरी नै ब्याहूंगी। के ब्याहवैगी? क्यों ब्याहवैगी? कत्ती किसे दल्ले के हाथ में कोई रिश्ता नहीं लूंगा, बता दिया। अरे मैं जाके देखूंगा मेरी छोरी खातर, छोड़ डाल की तफ्तीश करूंगा। मुंह तो अच्छा कोनी लागता बार बार में दल्ले, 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 दल्ले करना। छोरी है वा तेरी। अरे बेकार की। अरे दल्ला कुण होया करै तन्नै न्यू बेरा है? ए बेसुरे। क्यूकर बोलण लाग रही है बेकार कितै की? दल्ले, दल्ले। असल में माँ इसनै किमे देख्या तो था कोन्या, किसे खानदान तै अर किसे घर तै आई थी। हमने न्यू सोच के लिया था रिश्ता, गरीब घर सै, बसा देगी। मन्नै के बेरा इसके पां लाग जाएंगे। सत्यानाशन कितै की, बेकार। छोरी नै खो देगी। पहले खो राखी सै, घर का काम इसनै सिखा नहीं राख्या, खराब माटी म्हारी मुंह होण लाग। वो तो मन्नै पहले कोन्या बेरा पट्या, पहले बेरा पटता अक यो कोई ब्याह शादी आळा है, मैं उन्नै पीटता लेके जाए घर तै बाहर। इतनी बेकार और बदकार सै। देखो ना तो ल्याई सब बांडी सी। हाँ, सत्यानाशन कितै की। दादी। हाँ बेटी। न्यू क्यों करण लाग रही है मेरी माँ मेरी गेल्यां? इसा उसनै के लोभ है? बता, अगले घरां जाणा है तो मन्नै जाणा है, अगले की गेल्यां रहणा है तो मन्नै रहणा है, इसनै थोड़ी रहणा है। बेटी, इसनै तो बस एक हवा लाग रही सै, ऐश आराम, ऐश आराम। बेटी, न्यू कह्या करें, घर में सुख शांति अर प्रेम हो ना, तो लुखी सुखी खा के भी पाणी पी ले आदमी। रुपया आळे धनवान कोनी होंदे, सब तै बड़े धनवान तो वै होया करें जिनके घर में प्यार प्रेम हो। पर इसका तो नकटी का बेरा ना के भूत सवार हो रह्या सै, या तो एक भी ना सुणदी म्हारी। अरे बेटी, मैं तो घणी ए समझाऊं सूं, मेरे तो सिर ना हो सै, एक भी ना चालण देंदी मेरी तो, ना तेरे बाप नै बोलण देंदी। दादी, मेन बात तो या है, या मन्नै किसे छोरे कै ना ब्याहती, या तो मन्नै रपिये कै ब्याहवै है। अरे छोरे कै ब्याहती तो कम तै कम मन्नै दिखाती तो, अक यो छोरा है, इस गेल्यां तेरा ब्याह हुआ है, यो इसका नाम है। ना मेरे तै छोरा दिखाया, ना नाम बताया, मैं उसनै जाणती ना, पिछाणती ना, क्यूकर रह लूंगी सारी जिंदगी? बेटी, इसकी अक्कल पर पत्थर पड़ रहे सैं, अर वे भी धन के। इसनै न्यू ना बेरा, मेरी तो एक पोती सै, अर इसकै एक बेटी सै, म्हारै के 20-30 पोती सैं, जो किते हो गेर द्यांगे, हम दुखी पा रे सां उनतै। आत्मा भतेरी बळै सै, पर या तो एक भी बात नै न्यू गौर तै ना सुणदी मेरी नै, अक या बड्डी बडेरी घर में सै, तो ठीक कहंदी होगी। मैं इतनी बोझ हूँ के दादी? मेरी माँ तो कत्ती ए किसे की सुण के राजी कोन्या। बेटी, बेटी बोझ ना होया करै, बेटी तो घर में लक्ष्मी का रूप होया करै। पर वा बात हो जा सै ना, कोई कोई माँ सै ना, खुद की बेटी की दुश्मन हो जाया करै सै। अर या दुश्मन सै, अर माँ के, या तो हर्या ढांडी सै, जो किसे नै ना बख्शै। मेरे तो न्यू ए समझ में ना आ रही कि इसनै मेरे घर के धन तै मतलब के है। अगर आगे मैं ब्याही गई, तो ब्याही मैं जाऊंगी ना दादी, या थोड़ी जाओगी। हाँ बेटी, अर म्हारा काम भी के आओगा, उनका धन दौलत, वो तो उन्हें कै काम आवेगा। अर म्हारै तो जिसा रूखा सूखा बणेगा, अर वो हम करांगे। अर बेटी, झूठ के रिश्ते घणे नहीं चाल्या करें, क्योंकि उनमें वजन नहीं होंदा, वो थोथे होया करें। इसने जो इतनी बड़ी बड़ी बात फेंकी है जाग के जाके नै, उन्हें पहलड़े दिन नू बेरा पाट गया अक सारी झूठ है, तो मेरी के इज्जत रह जाएगी उस घर में? कौन जानेगा मन्ने? कौन मेरे ते प्यार ते बोलेगा? बेटी। इससे बढ़िया तो मैं एक झोपड़ी में जाऊंगी, उसने अपने हाथां ते सजाऊंगी, उसने महल बनाऊंगी। देख बेटी। पर मेरे ते नू ना जिया जा दादी। एक तेरी सोच सै अर एक उस चंडाली की सै, पूरी डाकण हो रही सै, डसण नै तैयार हो रही सारा कुणबा नै। उसकी तो बस एक ए जबान हालै सै, रईस घर में ऐश करवाऊंगी। अरे बेकार लुगाई, बेशरम। अरे धन तो अपने नूहां तै हो सै कमावत है, हैं? अरे के धन, धन के हो सै? कुछ नहीं होता। लाडो, तू रोवै ना, किमे तू भी कहिए उसने अक माँ, मन्ने कोन जाणा इस घर में। अर किमे हम भी समझावांगे, देखां। ठीक सै दादी। तन्ने किमे खाया पिया सै? मेरा जी कोना। ना खाओगी मेरी बेटी, ले मैं दूध ले आऊं थोड़ा सा, हैं? दूध पी लिए। हाँ, बता भाई अमित। तो बताण लाग रहा मेरे भाई, बाबू, कोई तो कमी नहीं है घर बार तै, छोरी सुथरी, सारा सौदा ठीक, लेण देण अगले के तीनों को हम देंगे, हम देंगे, गाड़ी घोड़ा सब क्यां के आ रहे हैं, आप पे आगत रहे। ठीक सै तो भाई देख लियो तुम, ये बड्डे हो रहे हो, फैसले तुम भी ले सको हो। देख लियो के, मैं तो देख आया, जब थारे ती बताऊं, हाँ भरो, तो अगले ने कह दी, असल में तो मैं हाँ भरया हूँ ते। म्हारे तो पसंद सै बाबू, बस थारी हाँ की जरूरत थी हमने। मैं कहा ले बाबू आगे जिक्रा कर ले, हम बता देगा सही गलत जो भी सै। ये मैं थारे ते न्यारा थोड़ी चालूंगा। न्यारा तो चाला बाबू, एक बार उस तै और बूझ ले संदीप ते। बूझ ले बुला के। संदीप है, कल नू हो जाएगी अक भाई यार नू कर दिया है। या बात तो ठीक है, बूझ ले। मंदा हुआ। राजा रकड़ गया। मैं तो बाबू सही सुथरा देख के आया था कती, बढ़िया बड़सर का। अरे बालक सुथरे होने चाहिए। पूरा बैठे एक मिनट। आजा, आजा। अरे बैठे, मैं कुर्सी ले आऊं। क्या करो इतनी? हाँ, जल्दी बताओ के काम, निकलूं भाई, लेट हो रहा। भाई तेरे खातर देखी सै छोरी, बढ़िया घर बार बताओ सै अमित, अमित ने देखी सै, और बाकी अमित बता देगा भाई। भाई, अमित के बताओगा, जब थम देख आए तो फिर मेरे कोई दिक्कत कोनी। अर थमने बेरा होना चाहिए इस घर खातर किसी बहू अर किसा घर बार चाहिए, तो थमने देख ली ना सही सै, और बाबू बताए देगा। अरे नू तो हमने बेरा सै तेरे किम्मे आंट कोनी, पर आजकल के बालकां बेरा है तन्ने, कोई छोरी छारी पसंद कर राखी हो तो बता दिए इब्बे, कदे तड़कै नू कह मेरे गेली नू बनी। भाई, मन्ने इतना टाइम ए कोनी कि मैं छोरियां पीछे पड़ूंगा या छोरी मेरे पीछे पड़ेंगी तो उन्हें मैं टाइम दूंगा। जो थमने सही लागे है वो करो बस, मेरा तो जवाब यो ही है। ठीक सै भाई। बाबू, हाँ। बता दे इसने, मैं भरया हूँ हाँ, अपना तैयार हो जाएगा। हाँ, तो अगले तै बात कर लिए, अपना बढ़िया मुहूर्त देख कर अपना पुचकार आवेंगे जाके। हाँ, ठीक सै। और? फिर ब्याह के टाइम पे भाई अपना छुट्टी ले लियो 10-10 दिन की। 10 दिन की? पागल हो रहे हो के? 10-10 दिन की छुट्टी होया करे के? मैं कोई ड्यूटी कोन करता, मेरा खुद का काम सै। मैं तो ज्यादा ज्यादा एक दिन या दो दिन, बस इतना है उसका है। मेरी खातर कोनी कि मैं ब्याह खातर इतने दिन खराब करूंगा। बाबू, इनका तो बेरा कोनी बाबू मन्ने, मन्ने तो 3 महीना खातर जाना पड़ेगा चंडीगढ़, एक प्रोजेक्ट आ रहा है। और भाई देख संदीप, बुरा मानण की बात कोनी, असल में तो मैं ब्याह में भी ना शामिल हो पाऊं। अरे तो के बात होगी, रहवां तो इस घर में हैंगे, जरूरी कोनी कि ब्याह में शामिल हो है, वो घर का हो है। बाबू, इतना टाइम किसे ने कोनी, इतने दिन की छुट्टी ना होया करदी कदे भी, 10-10 दिन हुए हो जाएंगे। अरे ब्याह जिंदगी में एक बार होया करे भाई। तो जिंदगी में एक बार हो तो सारी जिंदगी घोल जाएगी उसके ऊपर। यारे प्यारे रिश्तेदार है, वे नहीं बुलाने के? किम्मे जरूरी कोनी बाबू, के यारे प्यारे होते। यार इस बहाने तो इकट्ठे हो सब। राशि वाले बेरा है ना, शहर में कौन आके बैठे है म्हारे धोरे? किम्मे कोनी, खाण पीण ती इकट्ठे हो बस, और नू कोनी कोई को दिखाता। देख बाबू, एक बात बता, इतना धन जोड़न लाग रहे, बळद की ढाल कमाण लाग रहे, किन खातर? आवेंगे, हाथ पूंछ के जांदे रहेंगे, गाल देंगे तो वह न्यारी। अरे मन्ने बेरा है, के इलाज है के नहीं। मैं सीधी नू कहूँ भाई, कोर्ट मैरिज कर ल्यां। एक दिन का, अरे एक दिन का के 2 घंटा काम हो जाएगा। और ना कोई रिश्तेदार बुलाना, ना और किमी। एक नंबर की बात कही है बाबू संदीप ने। मेरी मान ना तो यही कर। हाँ। बढ़िया भाई। अच्छा, वाणा थाणा तन्ने करना है, रिश्तेदार इकट्ठे करने हैं, आगे चाल के इनको बालक चीड़क होगा जी, कर लेंगे एक प्रोग्राम कर लेंगे बढ़िया। ठीक सै, थम देख लियो जो थमने करना है, मैं जाऊँ, मैं लेट हो रहा हूँ। ना, ये रिश्तेदार तो बाबू कद्दे इकट्ठे कर लिए, कद्दे भी तेरा जी करो। रिश्तेदार किसे के ना होया करे, घणा इनका लुभ्या ना कर बाबू तू। टाइम पे सारे काम हो अच्छे लागे बेटा, ना बेरा होता है। ओ, टाइम तो फिर टाइम तो कोनी, टाइम पे अच्छे तो लागे। बाबू, किम्मे कोनी, अपने तैयारी करो तुम, ठीक सै? एक दिन जाके लपेट लेवां, 2 घंटे लागेंगे कती, और घरां बहू आ जाएगी। फिर जब सारी सोच राखी है, तो मेरी सलाह क्यों लिया करो जब तमें? बाबू, सलाह को तेरे तो बताई थी, जिक्र करया था बाबू। कर लियो जो काम करना सै। भाई, तू जाके ना एक बार उन्हें कह आइए, जी फोन पे कह दिए, जाने की भी जरूरत ना। ना, नंबर दे रखा भाई, बहुत भागवान माणस है, मैं कहूँ, इतने भागवान माणस है। घणे कामल बाबू। ठीक सै। कति कालजै जीभ लावां, कति न्यू दिखै माणस का जी सा लागै, बाल बतलाओ जब। अरे, इस चीज का तो मन्नै बेरा है, तू माड़ा रिश्ता तो ना टोवै। हाँ, ठीक सै बाबू, मैं फोन करके कह दूंगा ना, पक्की कर लेंगे इतने। सामान ले चलो बेटा। अरे देख, किमे सामान सै ना, वो टूटण फूटण का है, उन आराम तै लेके जाइयो, दो बैग धरे गाड़ी में। ना, धर दिए, संभाल के धर। हाँ, संभाल के ले जियो। चिंता ना करो तम। हम भी चालां मौसी, न्यू है ना, वारे हो है। ए बेटी, और के, जाणा ए जाणा मेरे चांद, अपणा सुथरी तरियां अपणा टेम तै पहुंचो। सांझ नै ना चंडीगढ़ खातर लिकड़ना सै। ना ठीक सै, थारा भी काम ना रुकै, अर यो काम भी बण गया। अर बाकी सै ना बेटी, तेरे तै बताऊं, मर्द माणसां तै के बताऊं, कासणा की सै ना, एक न्यारी गाड़ी करके भेजी सै। अच्छा। हाँ, पहुंच जाएगी वा, आराम तै धरवा लिए, कांच के बर्तन घणे सैं उसमें। हाँ, कोई बात ना, हाँ। धरवा लूंगी। अरे, यो एक छोटा बैग सै ना, यो टूमां का सै। सारे में टूम सै? सारे में टूम सै। अच्छा, हाँ, ठीक है। मेरा के सै, मेरा तो या ए टूम सै, या ए चाल पड़ी। ना, ना, तमने तो बहुत कर दिया। साची बात पूछा मन्नै, तो इतना आज के टाइम पे कोई ना करता। किस ताईं सै? इतना तो मैं ना ल्याई मौसी। ए बेटी, सै किस ताईं? इसे का सै जो किमे सै। आ जाओ। चलो ना। चलो, चलो जी। चौधरी साहब, कोई गलती हो तो माफ कर दियो, हैं? और के? दादी की लाडली लागे सै। होया ए करै जी। ना, आजा, आजा, बस, आजा। आ जाओ, आ जाओ, वार ना करो फिर, आ जाओ। आज बेटी। बस, आ जाओ, आ जाओ, रोया नहीं करै। सोण सामण जाओ, अपणा सुथरी तरियां अगले का घर बसाइए, बढ़िया तरियां। किसे चीज की चिंता ना करिए, किमे जरूरत हो तो मेरे तै फोन कर दिए। नहीं, क्यां की जरूरत होती मौसी? आज बेटी, आराम तै। ओए, दूसरे सैंडल पहर ले, ये ऊंची एडी सै इसकी, भतेरी लंबी है मेरी बेटी। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। आजा सविता। बैठ जा बेटी, बटेऊ, बैठ जाओ जी। हाँ, राम राम, राम राम। हाँ। अच्छा। और के? ठीक है। अपणा सोण सामण। आप उसमें आ जाओ। अच्छा बेटी। हाँ। अरे कोई बात कोनी, कोई बात कोनी। ठीक सै चौधरी साहब, हैं? अच्छा, राजी राजी फोन कर दियो। और के? पहुंचो जी। चलो। हो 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 हो। हे परमात्मा, जिसी मेरी सुणी, इसी सबकी सुणी। ए, भगवान की तलाकण, खड़ी हो। के बात होगी बे? के ना हुई, तन्नै तेरे मन की कर ली ना। ए, काला मुंह आली, जो तू चाहती थी वा कर ली ना तन्नै। अरे बात सुण ले, जै इब हांडी ना कुत्ते ढाळ घर घर झांक दी, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। यो घर का धंधा पीट लिए, नौकर कोन्या मैं इस घर की। सुहाण कोन्या, मेरी बेटी क्यूकर सुथरी तरियां चली गई, बड्डे खानदान में चली गई, या बात की सुहाण कोन्या। धूमे का में ना रोवै, खुल कर रो, खुल कर कह, मेरी सेहत पे कोई असर ना हो, बस मैं इतने में संतुष्ट हूँ। अगर मैं जो चाहूँ थी ना, वा कहाणी हुई। समझा ली, इतनी अक्कल सै इसनै, या न्यू बोलेगी अर ना मानै कती। सिर्फ एक बात का ध्यान जरूर रख लिए, ईब उस छोरी कै तड़कै सांझ फोनां के ऊपर मत लागी रहिए, उसका पंजा जम लेण दिए ईब। अपणी अक्कल ना अपणे धोरै राख, समझदार सूं या मैं। तो जागी रोज उड़ै। हाँ। क्यों फालतू भीतर बड़ ल्यो ना, बैसा बैसी लाग रही करण। ए माँ, के धरया है इन बातां में, हैं? तू खामखा इसकी गेल्या बावली हो रही है। थोबड़ा करे सै, के गेल्या के इन बातां में, और चांदड़ी। थारी चाल है ना, तो छोरी की वा बिरान माटी करवाओ है, जो इसी ना होती। हाँ, हाँ, ये देख ले, अपणे दम पे ब्याही है और सुथरी तरियां ब्याही, और देख ले क्यूकर ससाट कर रहा था सब के। हाँ, जा, जा। गर्मी भी घणी लागै है माँ इसनै। खड़ी रह ना आड़ै सांझ ती, जै इसी ए सै तै। अरे माँ, चल तू भी भीतर ले। क्यों लोगां नै तमाशे दिखावै इसनै, जिसा लखण सै जाणै सै तू। आ जा। बेटा, मन्नै किमे ठीक ना लागदा। लाडो कोडो पोती थी मेरी, कितनी आत्मा बड़ी है मेरी जी, वा विदा होके गई सै। अर या राजी हो रही, चौड़ी हो के ना इसनै छोरी भेज दी। अरे म्हारा कालजा का टुकड़ा थी वा। राम का नाम लेंगे, सारे काम ठीक हो जाएंगे। देख काजल, इब रोणा धोणा तो दे तू छोड़, हैं? पीहरियां नै कै दिन याद करेगी बाण? विदा होके तो हर बेटी नै आणा हो सासरे। हम भी आए थे, आज तू भी आई है। अरे मैं तन्नै कहूँ, जितनी तावली है ना इस घर में, म्हारे में मन लगाओगी ना, उतनी खुश रहेगी। और जब तो घर में लक्ष्मी का आगमन होया करे। अरे इस घर में तो काम ए इतना है, सुबेरे लागेगी सांझ नै खत्म होगा, घर क्यां की याद ए ना आवे। ए, जिस घर में नू बता 10-12 आदमी रहते हों, वो के छोटा परिवार हो है? और के, सही कह है जीजी। अरे इब तो हम घर का सारा काम तन्ने सौंप देंगे, आपे करे जाइए, हम ना लावां क्यां कै हाथ। हाँ, जमा सही कहवै है सविता। नू है न बेबे, जब हमें काम करी जावांगे ना, तो धरी ढकी का तन्नै ज्ञान कद आवेगा? करेगी जबे तो बेरा पाटेगा ना, घर में के चीज है, किस चीज की जरूरत है, किसने के पसंद है। ये सारां का मन जीतण का यो ही तरीका होया करे बहू का हाथ में। अर बेबे, नू भी मेरे तो ना सच में पैर में दर्द होया है, अर डॉक्टर नाट रहा है। हम तो चाहवां ही नू थे अक तावळा ए संदीप का ब्याह हो जा, अर फेर नू है काम करण आली घर में आ जा। इसकी तो कहूँ के बेबे, रसोई में तो बड़ जा है, डब्बे तक हाथ जाता नहीं। अरे इसका पैर तो ना पिछले साल टूट्या था, अरे इब यो 2-4 साल ठीक भी कोन्या होवे, कि संदीप का ब्याह हो गया ना। ए चाव इतना है, मैं तो नाची कूदी कितनी हूँ, दुगना दर्द बैठ गया मेरे तो पैर में। जबे तो कहूँ जीजी, काम तो म्हारे बस के कोन्या, इब या थकावट के उतरे कई महीने। ये बातां के पकोड़े पाछे तारिए, इब तो बेचारी आई आई सै। चल खड़ी हो ले, इब का तो चाह पाणी का कर दे, हाँ, सांझ नै तो आप संभाल लेगी। कोई ना, इब तो दे दे चाह बना के। और देख, आज आज रो ले जितना रोणा है, आगे टाइम ए ना लागे रोण का। आजा दिखा, चल खड़ी हो ले। देख लिया माँ, नू कह थी, रुपये आला के ब्याहूंगी, रुपये आला के ब्याहूंगी। ब्याह दी, दुआ दिए सात फेरे, रुपया गेल्या। अरे मन्ने साफ साफ दिखण लाग रहा है, इस घर में मेरी नौकरानी तै ऊपर कोई इज्जत ना होवे। काम ए करण खातर आई हूँ शायद मैं आड़े। एक छोरी के के चाह नहीं होते, उसका ब्याह जिंदगी में एक बार होवे है, धूमधाम तै होवे है, मंडप लागे, मेहंदी लागे, शादी का जोड़ा होवे। और मेरे ब्याह में मंडप तो बहुत दूर की बात है, हाथां पे मेहंदी भी पुराण ती लगवाई, जो रची भी कोन्या, क्योंकि अगला नै टेम कोन्या। रुपया खूब है, पर वाए बात सै, जिस घर में प्यार नी, टाइम नी, एकता नी, तो उस घर में मैं करूंगी के इन रुपया का? तो उस प्रोजेक्ट नै तू पूरा नहीं कर सका था के? तेरे तै के कही थी मन्नै? अरे एक के दिन की तो बात थी यार। ये बता, अरे और क्या खातर छोड़ गया तन्नै उड़ै? के काम है तेरा? अगर मैं छुट्टी लेऊं तो काम तन्नै संभालना होगा उड़ै। मन्नै कोनी बेरा भाई, अपना कर दिया प्रोजेक्ट पूरा। हाँ, दूसरा प्रोजेक्ट कर दूंगा मैं। ठीक सै, जब बॉस किमे कहेगा ना, फिर तू ही सुनिए, मैं ना सुनूं। हाँ, ठीक सै फिर। के बात हो रही है? हजार बार समझा रखे हो, मखा आराम तै चीजां नै हैंडल करया करो। तमने दाऊं बेरा है, थारी शिकायत आऊं ऑफिस में, अर संदीप की सब तारीफ कर रहे हैं। जै नू रहा है ना, तो पूरा ऑफिस उसका हैंड ओवर हो जाएगा और तू बैठा बैठा देखेगा। आराम तै कुकर काम लेऊं? इब 2 दिन की छुट्टी ली थी, एक जणा तै काम सौंप के आया था, काम अगला नै करया कोनी टाइम पे, बता मैं के करूं? तू बावळा था, अर बावळा ही रहेगा, कोनी आवे समझदारी। घर तो कड़ै संभाला था, तेरे पे तेरा ऑफिस ना संभल रहा। मैं तो नू सोचूं थी, अब घर में जो चीज चाल रही है, वे तेरे तै डिस्कस करूंगी, पर फायदा के है? तू अपनी ही भड़क ले बैठा है। क्यों, के चल गया इसा घर में? चलेगा, या तीसरी आ गई है, सविता के तो पंख लाग गए, फट दे उसकी छाती पे बैठ के। नू बता, नया बाळक घर में आवे, कहण का एक तरीका होया करे, धोरे बैठ के तू ही करेगी सारा काम ही पे। हाँ, हमारे पे तो बने कोन्या, इतने जने हैं, तन्नै तो टेम ही नहीं लगेगा काम। उसने नू बेरा होना चाहिए, उनके घर क्यां ने कितना तो टूम ठीकरी दी है, कितना धन दिया है। और जै या बात बेरा पाट गई ना कि उनकी बेटी पे काम करवावां हां, लात मरवा देंगे संदीप ने कह के अपने। अरे मेरी बात सुन, बतेरी स्याणी सै तू, बावली कोन्या, इसने अपना काबू में रखिए। उस दूसरी कढ़ी बिगाड़ का के करूं? वा करण लाग रही काम खराब है, 1.5 फुट की लुगाई अर कांड करे वो बड़े बड़े। अरे पड़न दे ना उसने, उसतै अपने के लेना देना है। बस तू आराम तै बोलिए, मीठी मीठी बोल के नी, इन्हें बातां में ले राखिए। तेरी गलती नहीं आनी चाहिए धड़कन की में भी। छोरी तो तेज है, ऊपर तै पढ़ी लिखी भी है। मन्ने तो ऐसा लागे है, तावड़ा ही काबू साचा कर लेगी। इसे बात का तो डर लागे सै, घर ने या काबू साचा कर लेगी और ऑफिस में संदीप। साची पूछे ना शाणा, मैं नू कहूँ, अपनी सारी उम्मीदां पर अगर कोई पानी फेरे है ना, तो ये छोटनी रानी रंग है। घर में कढ़ी बिगाड़ वा काम खराब करे, इसने राजी नहीं रखती। और ऊपर तै उन्हें तो माशे ने देखिए, पढ़ी लिखी सुथरी लुगाई ब्याह दी, उन्हें रिश्ता ही करवाना था, कोई बेदल सी ल्या दे यार, कम से कम हमारे कंट्रोल में तो रह यार। अर नूए तो ज्ञान कोनी उस बेदल ने, न्यारा पड़्या है ना मैरिज ब्यूरो करी, जै रल मिल के चल ने, मारे के लिए ऑफिस में काम करदा पावर, पर नहीं, रांड की शिकायत मांडा ससुरा। गुट्ठे जितनी लुगाई है और खूब नचा रही है, देख ले। ठीक सै, आपे ने के करना सै, अपना काबू साचा राखिए बस तू। ना, मैं को सर मारू ने। बैग ठाई कड़े चल पड़ी? कित्ते को ना जानती, मैं तो यो बैग में सामान सा छोटा मोटा उसे दे के आऊं। उसका तेरे खरीद्या था। बहुआं ने थोड़ी राजी तो राखणी पड़ेगी, न्यू सोचेगी केयर करै है मेरी। हाँ, धन धान घणा ए ले रही है, जब माड़ी भी ऊक चूक होगी ना, भांडे मारेगी बगा के ना। या बात कहण की है, खूब दिया अगले ने। यो तो खूब थोड़ा बैग भर के दे रखा, टूमां का, इतनी टूम तो मन्ने आज तक ना देखी। या भी बड़ मैं नहीं आके दे रही। आए। हाँ। सारा दिन हो गया, साड़ी ए ना धोई है के इब लग? तेरे तै न्यू कही थी, एक चाय बना दिए, मेरे सर में दर्द हो रहा है। के बात है? किते की महारानी सै के? तेरे आगा का काम करूंगी मैं, बड्डी सूं तेरे तै, अपणा काम करण लाग रही हूँ, बहुत सै। तो घणी जबान ना चाल पड़ी तेरी, आप अपणा काम करण ती ल्याए थे के तन्ने हम आड़ै? तू ल्याई थी के? हाथां बिठा के ल्याई थी मन्ने? अपणे आप आई थी अर ब्याह के आई थी, भाज के कोन्या आई इस घर में। रिश्ता तो हमने करवाया होगा तेरा। तू कौन है करवाण आली? रिश्ता करवाया बाबू ने अर मेरे बाबू धोरै गए। बता तन्ने के मतलब सै? बाबू ने क्यों रिश्ता करवाया? रिश्ता मेरे लोग ने करवाया। तो चुप हो जा। तेरे लोग ने करवाया, तेरा छोरा तो कोनी वो, पेट पाड़ के जाम्या था के? घणी मत बोले, समझा ले इन्ने, इस जबान ने डाट। या के समझाओगी मन्ने? बता। समझी समझाई आ री सूं, सारा ज्ञान सै मन्ने। ज्ञान इतने दिन हो गए, इतने दिन हो गए, महीने 6 हो गए थारा घर का धंधा। चुप हो जा। तड़के तै सांझ ती सारा काम करूँ हूँ, फद्दू कोन्या मैं। इबे तो 6 महीने होए, सारी जिंदगी न्यूए काम करना पड़ेगा? करवा लेने तेरी तलाकण तै, या बैठी कुंडली मार के ना, अपणा अपणा करूंगी अर वो भी ना करूँ आगे तै। करे क्यां तै कोनी, न्यूए करना पड़ेगा ना। तो चुप हो जा। पी ले ने फिर गड्डो, इसी प्याऊंगी, तेरे सात जन्म याद रखेंगे। मन्ने क्यों चुप करण लाग रही है, इसने समझा ले ने। समझ रखी है मन्ने तो, तू समझ ले। किस बाड़ का बथवा है, आके ने टे, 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 टे। तड़के पहला सारा दिन भोंके जा, बेरा ना के, यो ही काम आया है के तन्ने बस? देख ले, फिर मन्ने कहेगी। फिर तू क्यों आई थी इसके धोरै? अर तू बेबे चुप हो जा, न्यू नहीं लड़ा। क्यों चुप हो जा बेबे? एक कोपड़ी चा की ना पी जाती सै, वा भी मैं बना के दे दूं। बात सुन ले मेरी, आज के बाद जब मेरे धोरै आके किमे काम बता दिया ना। नहीं, हाथ ने काबू में रख ले, मैं तेरे को के कहवे तू? हैं? के कहवे तू? छोड़ दो। ओ, तेरी हिम्मत क्यों करी मेरे मारे को ना? क्यूकर तोड़ा तन्ने मेरा हार, हैं? अपने घर में मैं ले आई कोन्या नंगी। के तमाशा बना रखा है यो? बाबू, मेरा हार तोड़ दिया इसने। तो मन्ने के जानबूझ के तोड़ दिया? ले पकड़ अपना हार। हार हार नहीं बाबू, इन्ने मेरे हाथ भी तोड़ दिए। बड़ा सांड सांडां की लड़ाई, बोझा का को। हाँ। मेरे किधर दम तार रही हाड़ै। जीजी, हाथ घणे चाल रहे इसके। अम्मे, तेरी जुबान, अरे हर रहा, डटती है कोन्या तू। कोई सी भी घाट कोन्या, मेरी भी सुन लो। मन्ने क्यों कहूं, मैं तो छुटाऊं छिड़ने पहले। लड़ाई भी तो क्या बात पै हुई होगी? इस हार पै और ये टूट गया। हार पे थी हार। बाबू, मैं बताऊंगी, हार पे लड़ाई कोन्या, लड़ाई है काम पे। सबेरे उठ के दादियां की तरह न्यू आ जाएगी, मेरे ती चाह बना दे, मेरे ती न्यू बना दे। क्यों? इससे बड्डी हूँ कि इससे छोटी हूँ, कोई पूछण आला हो तो इसने। काम तो करना पड़ेगा। तो तेरा लाग रे, तेरे बाप ने नौकर ना भेजे? मेरे बाप तो इतने नौकर भेज देवे, थारी औकात कोन्या राखण की, समझ गई? अपना काम तो करेगी, तेरा भी काम मैं करूंगी। ना कर सकती के तम कुत्ते बिल्ली के लड़ण लाग रही। बाबू, महीने 6 हो गए इनका धंधा फूकती ने। मैं न्यू बता रही हूँ, मैं इसने धरती पे तो खो दूंगी। गूठे बरगी लुगाई है, बड़ में नारी। तू तो बड्डी सै, समझदार सै। तो मैंने जुड़वा दिए ना, मैं न्यू कहूँ, देश तो उठा लूंगी। बाबू, काम की मैं आधी हो रही हूँ, पैक पैक मारे मन्ने तो, मैं क्या करूँ? समझा नहीं सकती तू? किसने समझाऊं? कुण माने दूसरे की बाबू? ले, जुड़वा ले, मैं जाऊंगी के सुनार कै भी। ये छड़ तार के तो रखा है। घर में रोला ना करो तो ये किसे काम ना हो है। जीना हराम कर रखा मेरा, बुढ़ापा खराब कर दिया तीनों बालकां ने। अमित रे, ओ संदीप, गुल्लू, अरे कड़े मर गए सारे के सारे? अब हाँ बाबू, क्या हो गया? न्यू क्यूकर छो में हो रहे हो? बोड़िया कड़ै है, बुलाइए। सारे आड़ै ही सां आगे। बेटा, एक बार अपनी टूम लेके आइए। टूम? टूम, टूम तो मेरी लॉकर में धरी है, थोड़ी है बाहर तो। जितनी है उतनी लेके आ एक बार। अच्छा, ले आओ। क्या बात होगी बाबू? क्या हो गया बाबू? सारे ठीक सै, कंप्यूटर करवा ले के ठीक दियो। कोन्या हुई ठीक। क्यों? क्यों की तो बता। किमे ऊपर रुपया लाग जा बाबू। हाँ। करवा रही ना, कुंडा ही तो गलवाना था। फिर मेरी गोज में रुपये ना थे के? तू बावली बात करण लाग रही। इब आण दे उसने, दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। आ जाए तावली। इसके नग भी लिकड़ गए बाबू। आओ ने, ले बाबू। बहुत में पड़ा भाई। यो कोई बोलण का तरीका है के? ठीक रह बाबू। के बालकां आले काम करण लाग रहा बाबू, के हो गया? बस देखा बाबू, इन्ने बावला हो रहा जमा ए। बात होगी बाबू? बाबू किमे बोल भी गा कि न्यू ही बस सुनार धोरै जाके सुनारा काम सीख्या बाबू। अच्छा, ये क्या दुकान खोलोगे ना तुम मत है? असली है ना बाबू, 24 कैरेट सोना। किस सुनार धोरै बनवाई थी? ये मेरी माँ ने ही बनवाई थी, सारी टूम एक ए सुनार धोरै। एक काम कर, अपनी माँ धोरै, हाँ, और अपने बाबू धोरै, दोनों धोरै फोन कर, आड़ै घर नै बुला। इब्बे? हाँ। ठीक, बुलाओ। के प्रोग्राम है के बाबू? क्यों? क्या है प्रोग्राम? के बात सै बाबू? बताओ। के हो गया? करवानी है तू ये ना? फिर के हो गया बाबू, बता। गला क्यों पकड़ रहा है बाबू इसका? के बात होगी? तो रिश्ता करा है तो। सारी टूम नकली सै। हैं? नकली? हाँ। बाबू, जिंदगी में आज इतनी बेइज्जती महसूस नहीं करी मन्नै। उस सुनार नै मेरी जात तार दी। सारा बाजार खड़ा खड़ा देखै था। पर बाबू, नू तो देखो, गाड़ी बदली तो वे नू बोले थे, अक चाहिएगी जब दे दूंगा, दे देंगे, तो टूम करवा दी इतनी, हम तो उन्हें पे मुंह धो रहे थे। जब बता बूझूं नहीं बिचौलिए तै, किसने बताया था रिश्ता? तो बाबू, मन्नै के बेरा बाबू, के दे हैं, के नहीं दे हैं, थारे आगे दी थी उनने सारी टूम। जब बता कही तेरे अक्ल तै काम ले लिया कर छोरे। बाबू, अक्ल तो लिया था मैं तो, सारी इतनी लंबी लंबी बकावैं थे वे तो, दिमाग बिजनेस यो देंगे, वो देंगे। तो बाबू, यो ईब के करोगे? अरे, के करणा रह गया? करणा के है? बता। तन्नै अपनी लुगाई घणी मेर आंती हो तो भाई बता दे। बावले हो रहे हो के? लुगाई की मेर आण लाग रही, मेरा आड़ै नुकसान हो रहा है। इतनी टूम नकली होया करै के? के मतलब सै यो? इब्बे बुला, अरे बाबू तैं फोन करे, उस पर ना करवावे। धोखा हो गया भाई ये तो। भारा धोखा भाई। हाँ। बाबू, मेरे कानी के देखो हो तुम? इसमें के गलती है? मैं बड़ के देख्या था बाबू, तुम इस तरह करण लाग रहे हो। बाबू, एक बार आ जाण दे उननै, सारे तो इकट्ठे में बैठ के ना दाऊं बात कर लेंगे। तो आड़ै कलह करी। मेरा जी तो तेरे बीच में जो कोई सा बोल गया ना आज, मैं बताऊं, ठा के डंडा और सारा की देही बता दूं। ना बाबू, बीच में क्यां नै बोलना है, आज तो थमे फैसला करो, मैं चाहूं भी नहीं हूँ, क्योंकि कई दिन हो गए थम फैसला अपना हाथ में ना लेंदे, इनका दोनों का हाथ में छोड़ रखा था। बस बात यह है। बता दो, तो मैं बताऊंगा बेटा। के बात होगी चौधरी साहब? चौधरी साहब, राम राम। ले रखी है थारी राम राम। के हो गया? के बात होगी? बाबू, राम राम बेटी। दादी। हाँ बेटी, खुश रहे। एकदम फोन करया, बताया और हम तो भाजे आए, हाँ। के बात होगी? चौधरी साहब, कोई भी रिश्ता झूठ की बुनियाद पे चालू ना होया करे, अर ना वो घणे दिन टिक्या करे। मतलब? समझा नहीं मैं, के कहना चाहो आप? इतनी भोली बनने की जरूरत ना है चौधरण, तन्नै आच्छी ढाला बेरा सै, अक तन्नै के कर रख्या सै। जब थारी औकात ना थी किमे देण की, तो क्यां ती देओ थे, और वो भी नकली। औकात मतलब के कहना चाहो आप? और नकली के सामान है? कौन सा सामान नकली दे दिया हमने? नहीं, थारे आगे झोली पसारी हो मन्नै, किमे दहेज मांग्या हो या और किमे, जो कुछ भी दिया अपनी मर्जी दिया ना तुमने। हाँ। हैं? ये टूम? घुमाओ फिराओ क्यों हो? सही सही बताओ, के बात होगी? टूम सारी नकली टूम चढ़ा रखी सै। हैं? सारी? हाँ। इतनी बेइज्जती कदे जिंदगी में ना होई मेरी। चौधरी साहब, आपने किस तै चेक करवाई सै? हैं? गाम के सुनार धोरै गया था, इब बहू का हार टूट गया था, वो ठीक करवाने। जब बेरा पाटी है मन्नै, इतना बड्डा धोखा, इतना बड्डा फरेब। अरे जब ना किमे देण का ब्योंत था थारा, तो टाल मार दो ए। चौधरी साहब, रुको, पैसे देणिया मैं हूँ, मन्ने दिए थे पैसे, इसते सारे गिण के सारी टूम ए दिए थे। एक बार मन्ने बात कर लेने दो, हाथ जोड़ूं। ए बेटी, उरे नै आ, बता, कित तै लाई थी वे टूम? टूम तो मन्ने छोरी कै घाली है। घाली छोरी कै, मन्ने उस सुनार का नाम बता, कौन से के तै लाई थी तू? के बात, नाम नहीं, मुंह पे कोन्या आ रहा के? कोन्या आ रहा के मुंह पे नाम? बता दे मन्ने सारी बात, सच्चाई। के सच्चाई सै, बता दे मन्ने। वो मन्ने न्यू सोची, छोरी बड्डे घर में जाएगी, के असली टूम चढ़ानी है, ठा के सारी नकली दे दे, के बेरा पटेगा। इतना बड़ा खानदान है, कौन चेक करवाता हांडेगा, उन्हें कड़ै टाइम है। और वह सारी टूम मन्ने नकली घाल दी थी, पर मन्ने ना बेरा था, जांच पड़ताल भी होया करे। जांच पड़ताल ना हुई माँ, वो तो मेरा हार थोड़ी झपटा झपटी में टूट गया था, तो बाबू ठीक करवाने ले गया। जब हमने बेरा लग गया अक मेरी गेला यो षड्यंत्र भी रचा गया है। अरे तन्ने मैं कुएं में तो धकेलनी ए थी, ठीक था, पर इतना बड्डा काम, वो भी बिना बताए। अरे कम तै कम मन्ने तो बता देती, मैं तो उन्हें सांभ सांभ के धर लेती। काल ने मेरी बेइज्जती होवेगी। तो दिखावा जरूरी था के? कर दिया ना अपनी छोरी का घर बर्बाद। अर जी चौधरी साहब, हाथ जोड़ूं हूँ, इसे झूठे खानदान तै मन्ने कोई रिश्ता ना राखना। ना, ना। अपनी छोरी ने बेशक ले जाओ। सुनो, सुनो साहब, मैं कहण लाग रहा हूँ, एक बार मेरे कहना देख के जब कोई फैसला लियो। के देखूं अर के सुणूं थारी? साहब, आपका छो कति, कति जायज सै। मैं न्यू कहूँ, कति बेबे के म्हारे दोनों के जूते मार लो, चाहो तो मन्ने ना जी तै मार दो, लेकिन एक बार मेरी बात सुन लो। जो कुछ करया सै ना, वो सारा का सारा इसने करया सै। मेरा के कसूर सै? मैं तो पाई पाई अपनी कष्ट कमाई की गिणवा के इसके हथेली पे धर के जब मन्ने छोरी ब्याही थी, अर जब मन्ने न्यू बेरा होता, अर तो उसे दिन मैं इसने जी तै मार दूं है। लेकिन आज ती बनवारी ने ईमानदारी का खाया है, खुददारी का खाया है। मैं गैरतमंद आदमी हूँ, मैंने कदे खैरात का, चोरी का, मक्कारी का ही नहीं खाया है साहब। अर या बात आपने कह दी, आप न्यू सोचो ना, मेरे ऊपर कितना दाब आया, कितना बोझ पड़ गया। मैं आपके पां पकड़ लूं, पां पकड़ लूं, आपने बेटी ने ले जाण की म्हारी कोनी गुंजाइश। अरे साहब, आप एक बात बता दो ना, मैं कितना लाचार और कितना मजबूर बाप बन के आपके आगे खड़ा हूँ। आप जाणो सो, बदनसीबी उस बाप का दामन पकड़ लिया करे, जिसकी जवान बेटी उसके बर के जींदते रहते जागते अपने बाप के घर ना आण बैठा करे। बाबू। के कहेगा यो समाज में? बाप मैं भी सूं जी। भगवान ने छोरी ना दी ना, पर कोई बात कोना, दर्द तो मैं भी समझूं। पर आप खुद सोचो, आप मेरी जगह होते तो आप के करते? इनकी कोई गलती कोन्या जी, सारी गलती मेरी है। बेटी के मोह में मैं आंधी हो रही थी, मैं न्यू सोचा करती अक बेटी स्वर्ग जिसे घर में जा, बेटी हाई सोसाइटी में जा। तो माँ, फिर वो काम भी तो स्वर्ग आले होने चाहिए, न्यू थोड़ी है। न्यू तो ना बेरा पट्या ना, अक मेरा ब्योंत के है। माँ हूँ ना, कुछ घणा ए सोच गई। ओ धरण, एक बार कह के देखती मेरे तै, अक म्हारा ब्योंत कोन है। मैं गुनाहगार हूँ जी, मैं चुन्नी धर दूंगी आपके पास, मेरी बेटी ने घरां ना भेजो। हाथ जोड़ां हां दोनों जने। मैं तो हो रही है गलती, मैं कान पकड़ के अपनी बेटी से माफी मांगू। बस। मेरे तो गलती होगी बेटी। मैं पूरा पूरा जोर लाऊंगी टूम असली देण। मन्ने कुछ ना चाहिए चौधरी। मेरे बालकां बस शहर है, यो है बढ़िया है। और मैं तन्ने कहूँ हूँ, जो यो झूठ और फरेब का रिश्ता तमने म्हारे गैल बांध्या है ना, यो घणा लंबा ना चाले, जब तमने दूसरी गलती कर दी तो। कोन्या हो जी, जिंदगी में नहीं होगी। काजल, तेरी माँ ने बहुत गलती करी है। बस एक आखिरी बात, एक अच्छी माँ बन के कहूँ, मेरी ना सही, तेरे बाप की पगड़ी की इज्जत राख दिए। इस घर में ऐसा माहौल बनाइए, कदे इनके ये बात याद भी ना आवे। मेरा मान राख लिए बेटी। इसी बात कर रहे हो? मेरे तो गलती हो रही है।